हमन हा थोड़ा से फ्रेश होए बर और ब्रश वगैरह करे बर रुके हवन। देख सकत हो सब झन ह फैले हुए हवय, काबर कि बस के सफर, रात को 12 बजे के बैठे बैठे अभी सुबह के 9 बज गे संगवारी हो। अजीब लगत हे करके यहाँ पे रुके हे, थोड़ा बहुत रेस्ट कर लेबो, ऐसे करके लगभग 10-15 मिनट, ओकर बाद हमन निकलबो वाइजैग के लिए। तो देख सकत हो अभी हमन ह बस में चढ़ने वाला हन और ये बाकी झन ह चल दे हवय, बैठे ल बोलत हे ताकि जल्दी जल्दी अब निकलन करके। अभी तो हमन गाड़ी में बैठ गए हन, देख सकत हो मोटू बहुत सारा खाए के सामान लाए हवय। जैसे कि आप मन ला पता है कि मोटू ला भूख बर्दाश्त नहीं होवय, तो देख ले खाए ल बैठ गए हवय। मोरो लिए बहुत सारा सामान लाए हे और सबके हालत ह बहुत पस्त हो गए। देख सकत हो संगवारी हो कैसे दिखत सब झन, सबके जीभ मितलावत हवय, अगियावत हवय, अउ पता नहीं काय काय होवत हवय, सबके अलग अलग रोना धोना हवय। संगवारी हो दिखाथन हमन नेक्स्ट। तो बकबकाना शुरू हो गए हवय बस में, देख सकत हो कैसे कैसे गाना चलावत हवय भैया मन ह। और एती के नजारा कुछ इस तरह हवय, देख सकत हो एती के व्यू ला, कितना बड़े पहाड़ है, पूरा पत्थर के हरे। सकत हो भगवान श्री कृष्ण के चक्र ल मोर मोटू ह तो मुंह में खा दीस। ये दे चक्र ल उंगली में लपेट लपेट के अउ खुश होवत जावे। ये है यहाँ के व्यू, इतना बड़े से बीच है जहाँ पे हमन ह अभी नहाने वाला हन, मस्ती कर करके। संगवारी हो तो पास जाके अउ दिखाबो आप मन ला। यहाँ के जो व्यू है ओला देख सकत हो, कितना ज्यादा लहर चलत हवय समुद्र में। संगवारी हो, इंडियन ओशन हरे हा, एकर लहर ला तो आप मन ला जैसे कि मैं बताए हूँ कितना ज्यादा है करके देखे हो। जो ये इंडियन ओशन हरे ओला हमन कैलाशगिरी के ऊपर जाके भी दिखाबो। जो ये हमर इंडियन ओशन, तो हमन पहुंच गए हैं इंडियन ओशन के पास, त आप मन ला मैं दिखावत हूँ यहाँ के व्यू। तो ये हरे इंडियन ओशन, जेला कैलाशगिरी के ऊपर से, टॉप से देखे से दूध के धारा की तरह दिखाई देथे। तो संगवारी हो, वहाँ जाए के बाद टॉप से मैं आप मन ला जरूर दिखाहूँ यहाँ के जो नज़ारा है ओला। देख सकत हो कितना सुंदर दिखत हे। अभी तो यहाँ लहर आहे संगवारी, ओकर वजह से शायद यहाँ हमन ला नहाना है कि नहीं नहाना है, वो तो हमन ला पता नहीं है, लेकिन जैसे ही धारा कम हो जाए ओकर बाद यहाँ हमन ह नहाबो और कुछ कुछ वीडियो शूट करबो। संगवारी हो, यहाँ के जो लहरा है वो कितना स्पीड में हवय, यहाँ बोले जाथे कि लहरा आए हवय करके, ओकर वजह से अभी हमन ह यहाँ पे नहीं नहा पावत हन। देख सकत हो हमन का कोई भी नहीं नहा पावत है, काबर कि यहाँ के जो लहरा है वो बहुत तेज हवय। पूरा व्यू मैं आप मन ला दिखा रहा हूँ, देख सकत हो कितना ही सुंदर दिखत है यहाँ के नज़ारा हा। यदि आप मन नहीं आए हो तो एक बार जरूर आहू यहाँ, काबर कि यहाँ के जो सुंदरता अउ स्वच्छता बोले जाथे वो बहुत ही सुंदर है, एकदम यूनिक टाइप के हवय। देख सकत हो वाइजैग सिटी के जो भीड़ भाड़ है, देख सकत हो क्राउड कितना ज़्यादा है यहाँ पे। भुट्टा? नहीं, अभी तो नहीं खाऊँ। देख सकत हो संगवारी हो, हमर यहाँ वासु भैया हा परमिशन लेवत हे, जो पुलिस हवय तेकर से कि नहाना है कि नहीं नहाना है, कि त मोला लगथे अब परमिशन नहीं देवत हे। देख सकत हो हमन हा ये नारियल पानी परचेस करे हवन। एदे मोर मोटू हा तो पीना स्टार्ट कर दे हवय, महू टेस्ट करके देखूँ कि कितना अच्छा हवय। देख सकत हो यहाँ से हमन आम परचेस करे हन, ए मौसम में भी यहाँ आम मिलत हवय। त संगवारी हो देख सकत हो लहरा बहुत हवय, त यहाँ कलेक्टर के आदेश हवय कि यहाँ बीच पे कोई ना रहे, इसीलिए देख सकत हो पुलिस वाला मन सब ला भगात हवय। त संगवारी हो, यदि आप मन सोचे हो अभी आए के, त प्लीज अभी मत आवा, जब लहरा शांत हो जाही लगभग जनवरी फरवरी के मौसम में, तब आहू यहाँ पे। तो यहाँ पे बहुत सारा स्टॉल लगे लगे हवय। नहाए ही नहीं है। देख सकत हो संगवारी हो, ए हरे वो जो बीच बोलत रहेन, वो हा इंडियन ओशन। यहाँ तो हमन आए हवन, लेकिन नहाए के मौका हमन ला नहीं मिलिस संगवारी हो, काबर कि लहरा बहुत तेज है। यहाँ के कलेक्टर के आदेश आए हवय कि कोई भी जो यात्रीगण है ओला नहाना नहीं है करके, और ना ही पास में जान देना है करके। तो संगवारी हो, यदि आप मन यहाँ आए के सोचत हो अभी इस सीजन में, तो प्लीज अभी मत आओ, लगभग 2-3 महीना वेट कर लो, ताकि जो पास में है नदी के लहरा, ओकर पास जाके आप लहरा हवय ओकर आनंद ले सको। त देख सकत हो संगवारी हो, एती जो धार चलत हे वो कितना ज्यादा हवय। एकर लहरा ला भैया तो पास में गे, ओती पुलिस वाला मन के रोका छेका लगे, त हमार जो साथी हवय ओमन ह तो बहुत ही चालबाज हवय, देख सकत हो, ए देती आगे हवय। त संगवारी हो, हमन जात हन, देख सकत हो घना जंगल से होते हुए कैलाशगिरी हिल। त संगवारी हो, देख सकत हो, यही हरे वाइजैग, जहाँ पे लिखाए रहिस हे I love Vizag करके। देख सकत हो यहाँ पे सब आए हुए, ओमन ह फोटो शूट करत हवय। लहरा दिखात हूँ मैं आप मन ला। ओ दे, देख सकत हो संगवारी हो, अतना लहरा आए के बावजूद छोटे-छोटे जो नाव हे, ओला खेवैया हवय वहाँ पे। अउ देख सकत हो वहाँ पे एक बड़े से जहाज फंसे हुए हे संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो, ओ हरे ओ जहाज जो हा फंसे हुए, मैं आप मन ला पास से दिखावत हूँ। ए हरे फिश मार्केट। आप मन ला खाना होही त इति आहू। छी, एकदम गंदा स्मेल आगे मोला तो। जहाज ला बड़े से हेवय। मैं तो रियलिटी में अतका बड़ जहाज नहीं देखे रहेंव, पहली बार देखत हंव, वो भी फंसे हुए। संगवारी हो, देख सकत हव, ए हरे फिल्म सिटी। सकत हव, यहाँ पे कितना लोगों के भीड़ लगे हुए कैलाशगिरी हिल में। अब हमर बस स्टॉप करे बर कई जगह देखत हे, ओकर बाद रुकबो। तो ये जगह जगह नहीं है ना। पहाड़ के बीच है। देख सकत हव, ये हरे हमर बस के स्टॉप। एदे भैया मन भी आवत हे, मोटू चल चल के कहात हे मोला। अब एदे हमन ह यहाँ पे जाने वाला हन संगवारी हो। हरे ग्लास के एक ब्रिज, जैसे कि आप मन ला मैं दिखाए हूँ, ग्लास के ब्रिज है यहाँ पे, बहुत ही सुंदर, कैलाशगिरी हिल में। त मैं ह वहाँ जाके आप मन ला वो दिखाऊँ। जैसे जैसे संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पर कुछ कुछ बने हुए हे, प्रवेश द्वार टाइप के, और यहाँ पे कुछ मंदिर टाइप के दिखत हे। त मैं आप मन ला ऊपर जाके दिखाऊँ कि ये का हरे। देख सकत हो, यहाँ पे बहुत ही सुंदर प्रवेश द्वार बने हवय। त हमन जात हन अब कैलाशगिरी के टॉप में। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ के नज़ारा कुछ इस तरह है। यहाँ पे एक पार्किंग, गार्डनिंग एरिया है, जहाँ पे बच्चा मन के खेले कूदे के पूरा व्यवस्था हवय, और साथ साथ बड़ों मन के लिए भी हवय कुछ कुछ। देख सकत हो, कितना सुंदर हवय, एकदम क्लीन सिटी हरे ह। देख सकत हो, यहाँ पे welcome Kailashgiri लिखाए हुए है। यहाँ से आप मन ला एंटर करना है। देख सकत हो, कितना किसम किसम के कैप वगैरह और ठंड के सामान बेचावत हवय। देख सकत हो, कितना भीड़ है संगवारी हो। एदे घोड़ा है, एला शायद हमन ह सवारी करबो एकर। देख सकत हो, यहाँ पे बड़े मन के सवारी करे बर घोड़ी के अलावा बच्चा मन बर भी एदे छोटे छोटे कार हवय एदे। यहाँ पे भी पार्किंग, गार्डनिंग एरिया है संगवारी हो, देख सकत हो कितना ब्यूटीफुल दिखत हवय। ये जो देख सकत हो, वहाँ पे बहुत ही बड़े भव्य टाइप के शिव जी और पार्वती मैया के प्रतिमा बने हुए हैं। मैं पास जाके भी आप मन ला दिखाहूँ। अभी तो यहाँ दूर से हूँ मैं, हाँ, तो शायद क्लियरिटी नहीं दिखत होही, लेकिन पास जाके मैं आप मन ला दिखाहूँ। देख तो मोर मोटू ह आगे आगे जावत हे, मोला जल्दी बुलावत हे, त संगवारी हो मैं जल्दी जात हूँ। तो मोर तो फोटो शूट हो गए हवय, देख सकत हो मोटू के फोटो शूट चलत हे अभी। तो संगवारी हो मोर मोटू ह तो पोज दे दे के खड़े होत हे, भैया कैमरामैन भैया जैसे जैसे बतावत हे। और ये हरे देख सकत हो भव्य शिव पार्वती प्रतिमा, जहाँ पे जन दर्शन के लिए बहुत झने आए हवय संगवारी हो। यहाँ के व्यू जो है बहुत ही सुंदर, बहुत ही क्लीन दिखत हवय। हमन ह जो ग्लास ब्रिज बने हे वो साइड भी जाबो संगवारी हो। त अभी फोटो शूट तो चलत हे, फोटो शूट जैसे ही खत्म हो जाए ओकर बाद हमन ह निकलबो। ऊपर के नज़ारा कुछ इस तरह है, देख सकत हो मोटू आगे आगे चलत हे, मैं पीछे से ही दिखात हूँ आप मन ला। ए हरे पूरा हाईटेक सिटी, फिल्म सिटी बोल सकत हो आप मन ह। देख सकत हो यहाँ पे जो एआई फोटो शूट होथे वो होवत हवय। देख सकत हो संगवारी हो कितना भीड़ है। लोकेशन से भी हमर मन के फोटो शूट हो गए हवय। देख सकत हो मोटू के तो फोटो शूट होवत हे, मोर फोटो शूट होथे, ओकर मोटू ह वीडियो कैप्चर नहीं कर पावत हे, काबर कि मैं अपन फोन से ही वीडियो कैप्चर करत हूँ। तो देख सकत हो मोटू के पोज ला, भैया जैसे जैसे बतात हे वैसे खड़े होवत हे डॉन की तरह। देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर नज़ारा है यहाँ के। वो साइड तो हमर फोटो शूट हो गए हवय। अब हमन आ गए हन शिव पार्वती मैया के प्रतिमा के पास। तो संगवारी हो, पास से एकर व्यू कितना सुंदर दिखत हे, बहुत ही भव्य टाइप के प्रतिमा बने हुए हवय। तो यहाँ पे हमन ह अभी फोटो शूट कराबो। संगवारी हो, आप मन जब भी केशकाल घाटी आहू और फोटो खिंचवाहू कैमरामैन से, तो पहले ही बात कर लूँ, काबर कि यहाँ के जो कैमरामैन है, वो मन बहुत लूट मार वाला है। नॉर्मल एक कैमरा में फोटो खींच के फोन में यदि प्रिंट आउट मांगू, तो ओकर 35 रुपया लेथे एक फोटो। तो संगवारी हो, यहाँ प्लीज पहले से बात कर लू, तभी जाके ओकर से फोटो खिंचवाहू। तो संगवारी हो, यहाँ के व्यू कुछ इस तरह है। कितना सुंदर ये मशरूम टाइप के बने हवय, ये बैठे के छावनी टाइप के, मशरूम के शेप में। और यहाँ पूरा पार्क है संगवारी हो, देख सकत हो कितना सुंदर। और झूला वगैरह भी है, तो हमन ह झूला वगैरह देखत हवन। तो संगवारी हो, ये हरे ट्रेन के पटरी, जेकर ऊपर मैं चलत हूँ, मोर पति देव भी चलत हवय। और ये हरे उड़न खटोला जाए के रास्ता। त उड़न खटोला में चढ़े बर देख सकत हो कितना भीड़ है संगवारी हो। त मोर मोटू तो आगे आगे निकल गए हवय, महू जावत हूँ, नहीं तो मोर चिल्ला दिही। हो, अब तो हमन केशकाल घाटी से रिटर्न होवत हवन, सॉरी। ये आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हरे हमर बस। त मैं बस में आगे रुके हवन, बाकी झन तो कोई नहीं आए। भैया बस में बोल डरे हवय कि सब झन बस के पास आना है और कहीं निकलना है करके। तो हमर जो, त मिलथन एक नेक्स्ट ब्लॉग के साथ।